शर्म नहीं आती? बाहर में झाड़ू में कौन मारया करे? हैं? अक्कल है कोन्या? देख के काढ़या करी। तो माँ जी, आप ए बीच में आ गए थे। ए जीजा ने छोड़ दे, मैजी मैजी बना दूंगी लीला। बड़े सिर काम कर लिया करे। माँ जी, करण तो लग रहा हूँ सुबह का, सारे काम कर दिए। मन्ने तो किमे ना करया दिखता, बीड़ी फूकै है अर गेरै है, फूकै है अर गेरै है। आधा तो खर्चा मेरा तन्ने यो बिठा रख्या है, बेल्लू कर रहा है तू। इसा करण आला होता अपने घर आया ना पड़या रहा है, अर के गू खाणा हो था। माँ जी, घर के काम तो लुगाई बंडाया करें। तो तू लुगाई तो घाट सै के, हैं? मेरा तो वो हाल हो गया, अनपुत्ता आप तो मर गया और छाती पर छड़ा छोड़ गया। लोग का लोग ब्याह दिया, काम का ना काज का, बैरी धड़ी नाज का। काम कर लिया कर बड़े सिर, जब मेरा छो उठ गया ना तो गाड़ दूंगी तन्ने धरती में। माँ जी, घर के सारे काम तो मैं करूँ हूँ, अर नू कहा करें, बोला घर का जमाई तो भगवान बराबर होया करे। ओ भगवान जी, डाट अपनी झाल ने। भगवान जी म्हारे और बैठे हैं मंदिर में, रहण दे इस उपाधि ने। किमे ना धरे इन बातां में, कसण बुहारी कर लिया करे, बड़े सिर रहणा तै। माँ जी, एक बात बताओ, नू जमाई का कौन मारया करे? मैं मारया करूँ, हेमलता मारया करे। ठीक है, होगा जमाई जमाई की जगह, मैं तो आड़ै कती लड़ कै काम ल्यूंगी तेरे धोरै। आई बात समझ में? माँ जी, मैं भी इंसान हूँ, मेरे सीने में भी दिल है, मैं भी सांस ल्यूँ हूँ। अच्छा, दिखदा तो कोन्या, ना सांस लेंदा दिखदा, ना दिल दिखदा। काम कर ले, किमे ना धरे इन डोंडरे में, ना चप्पल गेल्या उधेड़ दूंगी, मिनट दो लाऊंगी। क्या हो गया माँ? के हुआ था? तेरा लोग नहीं संभलता तेरे पे। समझा दे इसने। के कर दिया इबे? कुछ कोनी करया, बुहारी काढूं था, अर माँ जी एकदम बीच में आगी। फिर देख के कोनी काढ सकदा? मैं तो देख के काढूं था जी, माँ ने देखणा चाहिए था, बुहारी काढण लाग रहा तो राम। अच्छा, माँ इतना देख के चालेगी, के काम करे है तू? आप माँ तो कोनी समझदी जी, आप तो समझा करो। आखिर के समझूं? के समझणा है? जी, मैं आपका घरआला सूं, अर घरआला कुकर रह्या करे, अर ताम कुकर राखण लाग रहे हो। घर का तो सारा काम करवाओ मेरे तै, अर फिर उल्टे जूते चप्पल लात मारो हो। ये ठीक बात कोनी जी आपकी। अच्छा, इब तू बतावेगा, के ठीक सै, के गलत सै? बेड पे बिठा देवां, पूजा कर देवां तेरी ओड़ै दिन रात। डूब के मर जा किते पाणी पांदा तो, क्यों म्हारी भी इज्जत माटी में मिलाण लाग रहा है तू? मन्ने कौन सी इज्जत माटी मिला दी जी? और इससे बढ़ के करेगा के तू? तेरे पे एक काम नहीं ढंग तै होंदा, क्या खातर राख रखा है? तो सारे काम करण तो लग रहा जी। और आप कर ले इसने काम में, किमे तो यो सै, मैं कहना आया गोया, मरे भीतर काम कर ले इसने, और वो बर्तन पड़े वो भी धो लिए। सारे सूख गे, यो सिल्ला है। के करण लाग रही है तू? के करूँ थी, कपड़े सुखाए थे, कोट कोट आला है और तो सूख गे। 24 घंटे काम में काम, काम में काम, बेरा ना के। तो घर में तो काम ही होगे, और के आरता तारूंगी? ना, आरता तो क्या तारे। आएगे के खेत में तो? आ गया। संभाले? संभाले, पानी ला, उसमें खाद गिरवा दिया। खाद तो गिरवा दिया, वो परला किल्ला ने गेहूं वाला ने उस वो डांगर चर गए थे, संभाल कोनी राखे जावे? संभाल के रुखाळा ला तो राख्या था, टेम पर ना हो तो मैं क्या करूं? रुखाळा आले काम कोनी देवे, खुद जाके संभालिया करो एक आधी बार, और उन्ने धमकाया करो जद बलसर आओगे। ले कोई बात ना, मैं तो तड़के रात ने उड़े पड़ जाया करां, अपन तो पड़ना कड़े पड़ लिया। क्यों? तम जे रात ने उड़े सोओगे, फिर उन रुखवाळा ने कण क्या नाम की देओगे? तो फिर दोनों बड़ों की बात करे है, क्या तो रुखाळा पे रुखाळे करवा ले, क्या मेरे पे करवा ले। ठीक है, थारे गेल्या जिद्दी मारण तै के फायदा है, रोटी बना रखी है, खा लियो। अरे एक बात और कहूँ के? के? वो देख ले सोमबीर, के बिरान माटी कर राखी उसने, तेरी बेबे ने। के करां बे? वो बड़े बूढ़े कहा करें, किसे का आ ज्या और किसे का जाम ज्या। हम तो शुरू में कहा थे, छोरी आपका ढूंढ उड़े बसा लिए, ठीक रह जाएगी। मेरा ताऊ तो मर गया, अर इन बालकां ते लखण जमा नी सिखा के गया। कदे देख लियो, सारी हाण कलेश माच्या रहवे, गाल में घटी पानी तो भी बाहर बाहर लग आवाज आवेगी। रुक्कम रुक्के होए रहे, फलाना काम कर ले, धिकड़ा काम कर ले। के बात, नौकर है वो घर का? सैनी मेरी सुन, आदमी के तो पीसा कमा ल्यो, अर या फिर अपने बालकां ने संस्कार दे ल्यो, एक ही चीज मिलेगी। ताऊ ने पीसा ही पीसा कमाया है, कोई घरां तो अगले डटया है कोनी। फिर न्यू बताओ, उसमें सोमबीर की के गलती है? सारा दिन कुत्ता वाला व्यवहार रखे उसके गेले। इज्जत तै भी बात कर सकै वे। सोमबीर की तो स्याणी या गलती सै, उस छोरी का ब्याह आग्या अर उस घर का जमाई हो गया, इसी म्हारे ली ताई होगी। जमाई तो न्यू कह्या करै, भगवान समान होवै, इज्जत करनी चाहिए उसकी। अर इननै बिरान माटी कर राखी है उसकी। स्याणे क्या तो करें, जिद्दे तो कहें बड़े बूढ़े, अकल बिना ऊँट उघाड़े हांडै हैं, वो काम म्हारे लगे नहीं बन रहे है। मन्नै तो इसा देख्या नहीं स्याणा कदे, उरे देखण लाग रही हूँ भांत भांत के चोंचले। फेर जो जिसा करेगा, उसा भरेगा। ठीक है वो ताम, अमीर आदमी का तो करम आगे आवे ही कोनी, ये भी गरीब आदमी का गेल्या पड़ रहे हैं। रोला तो यो है। बेचारा सोमबीर बेरा नी इन कर्मां नै कद लग भुगतेगा, कद सुख का सांस लेवेगा, के न्यूए नौकर बण्या रहेगा इस घर का। स्याणी, माणस सब किमे बदली करवा सकै है, एक कर्म बदली नहीं करवा सकदा। ठीक है वो ताम, चलो ले, जिसा होगा देख्या जागा, आपां नै के मतलब है? बस। आपां नै तो समझाण का मतलब है, मान्नै तो ठीक है, नहीं मान्नै तो ठीक है। चलो रोटी घाल दियो उधर। आ जा। बड़ा टाइम लग गया यार। राम राम। ठीक हो? राम राम तो ठीक बेटा। हाँ अंकल जी। मन्नै एक बात बता नै। हाँ, बोलो। तैं इनकी इतनी क्यों जुल्म सहन लग रहा है? अपनी सच्चाई क्यों ना बता देंदा? ना ना अंकल, सच्चाई बता कोनी सकदा। मैं कई वादे तळै दब रहा हूँ, अर जद लग मेरे वादे पूरे नहीं हो जाते ना, मैं किसे नै कुछ नहीं बता सकदा। अर आप तै भी बस एक ए विनती है मेरी, आप भी किसे आगै कोई जिक्रा ना करियो। मेरी सच्चाई है, उसनै न्यू ढकी रहण दियो, किसे आगै उघाड़ियो ना। बेटा, वो तो बात ठीक सै, पर इब आंदे जांदे देखां हां, इतना जुल्म तेरे पर करे हैं, देख्या तो कोनी जांदा म्हारे पै। अंकल जी, न्यू कह्या करें, बोल्या, कर्मां का फल मिल्या करे है। तो के बेरा मन्नै कौन सा जन्म में कौन से कर्म इसे कर राखे जिनका फल ही मिलण लग रहा है मन्नै। ये तो बेटा के कर्म होते, ये तू जानबूझ के धक्का तो ले रहा है। ना अंकल, धक्का तो कोई किमे कोनी लेंदा। जै इन तै सच्चाई बता दे ना, तो ये तेरे पैरां में पड़े। ना ना अंकल, इन्हें बस न्यू ही रहण दो। मेरे धोरै जो टाइम है ना, उस टाइम ना दे, ये सुधर गए तो ठीक सै, अर ना सुधरे तो मैं अपणा रास्ता अर ये अपणा रास्ता। बेटा, तू कोनी बोलता, ये तेरे बुजुर्गां के तेरे संस्कार बोल रहे हैं, जिनने तेरे ते इतने अच्छे संस्कार दे रखे हैं। ना अंकल जी, मैं तो वे बोलूँ हूँ जो बड्डे बुढ़िया ने मेरे ते सिखाया है, मेरे ते समझाया है, अर जो मेरे बाप ने मेरे ते कही है। बाकी आप तो सब जाणो ही है मेरे बारे में। मैं तो कहूँ बेटा, संस्कार बहुत बढ़िया ले रहा है, और मैं तो न्यू कहूँ, भगवान हर औलाद ने तेरे जैसे संस्कार देवे, ताकि कोई भी माँ बाप दुखी ना हो। जिसके तेरे जैसी औलाद पैदा हो जाए ना, उस माँ बाप का स्वर्ग में वासा हो जाए। बस धन्यवाद करूँगा अंकल। देखो, मैं फालतू तो कुछ कह नहीं सकता आपने। अरे बस न्यूए है, चाल रहा है, जुकर चाल रहा है। थोड़ा मोटा काम धंधा कर लिया है, अर पेट नै पूजा के रूप में दो रोटी मिल जा है, और इस पेट नै चाहिए भी के? बस दो रोटियां खातर तो लोग भटके हैं। कोई बाहर जा है कमाण खातर, कोई गाम में कमावे है, कोई शहर में कमाण जा है। बस ये रपिये दो रोटियां खातर है तो। बेटा, वो बात तो ठीक सै, तू एक वादे खातर इतने जुल्म सहन लग रहा है, तेरी हिम्मत नै दाद दूंगा मैं। बस अंकल जी, मैं तो अपने कर्म करण लाग रहा हूँ, अर फल यो भगवान जद चाहोगा, जद देवोगा। बस बाकी मन्नै उम्मीद कोनी कि मेरे कर्मां का फल मन्नै मेरे हिसाब तै मिलेगा कि नहीं। चलो ठीक है अंकल जी, इब तो मैं लेट हूँ, जाऊँ, फिर मिलांगे। ठीक सै बेटा। ठीक है अंकल। वाह बेटा, मान ही गया। मैं तो एक ही बात कहूँगा, अक भगवान तेरे बरगा जमाई सब नै दे। अर यो भगवान भी इतना निर्दयी कोनी, जो तू कर्म करण लाग रहा है ना, इसका फल तन्नै एक दिन जरूर मिलेगा, जरूर मिलेगा। हो गया काम तो। तूने हाथ क्यूकर लगा दिया मेरे? हैं? दो कौड़ी का नौकर तू? तेरी इतनी हिम्मत क्यूकर होगी? मैं आपका घर आला हूँ जी। फिर सर पे बैठ जा। इतना हक तो मेरा बणै है। कौन सा हक है? और कितना हक है? क्यों चुप खड़ा सै? पहले नू बता, तेरे तै इजाजत किसने दे दी मेरे कमरे में पैर टेकण की? हैं? इतनी हिम्मत होगी तेरी आजकल? हिम्मत की बात कोनी जी। तो क्यां की बात सै? मैं सुबेरे का बाट देखूं था आपका। क्यां की बाट देखै है? काम क्यों ना कर ले जाके नै? बाट देखै है। मेरा चांद लाग रहा सै जो मेरी बाट देखै तू? अक मुँह देखना जरूरी सै? कुछ बात इसी हो जी, जो मियाँ बीबी नै बंद कमरे में बतलाणी चाहिए। सब ओहो, कुण सी बीबी अर कुण सा मियाँ? आप कोनी समझो। मन्नै समझणी कोनी, मन्नै अकेली छोड़ दे, चला जा आड़े तै। छोड़ देंदा जी, अगर मेरे बस में होंदी तो, लेकिन कुछ बंधन इसे बंध रहे मेरे, जो मन्नै छोड़ण पे मजबूर ना कर दे। कौन से बंधन है? कौन से बंधनां की बात करे है तू? कोई से ना बंध रे, तू सिर्फ इस घर का नौकर सै और नौकर बन कर रहवेगा। चलो, ज्यूकर आप चाहो ना, न्यूए रहूंगा मैं, लेकिन एक बात कहूँ। मन्नै कोनी सुणनी। फिर भी कहूँगा, आज का आपका बर्थडे है। तो? और सै हो तो? बड़ी मेहनत तै कमाई करके आप खातर एक छोटा गिफ्ट ल्याया था। मेरे खातर? और तू गिफ्ट लेके आया? तेरी इतनी औकात सै के, अक मेरे तै गिफ्ट देगा तू? यो गिफ्ट हो सके आपनै पसंद ना आवे, फिर बड़ी मेहनत तै ल्याया हूँ जी, दिल तै आप तै देऊँ हूँ। अर आप इसनै रख लोगे ना, तो मन्नै तसल्ली मिल जाएगी कि मेरी कोई वैल्यू है इस घर में और आपके दिल में मेरी खातर कोई जगह है और मैं अपने कर्मां में कामयाब हो गया। लो जी। यो गिफ्ट और मैं रखूंगी? इतनी औकात ना सै तेरी, अक तू मन्नै गिफ्ट देगा। इसे इसे गिफ्ट कचड़े में है म्हारे, बेरा है तन्नै? आपने ये गिफ्ट कोनी बगाया जी, आज मेरा दिल काढ के बगाया आपने। ओहो, तेरे धोरै दिल भी सै? मन्नै तो बेरा ए कोनी था। चलो, तन्नै बता दी, मन्नै बेरा लाग गया। अमीर बाप की बिगड़ी औलाद हो आप। जबान नै संभाल ले। मैं म्हारे घर में सूं, ज्यूकर भी सूं, तेरे की तरियां कोनी अक घर जमाई रहण लाग रहा है। मेरी मजबूरी राखै मन्नै घर जमाई। तो क्यों रहवै है? के मजबूरी है तेरी इसी? बस बातें तो या है, मैं मेरी मजबूरी बता कोनी सकदा आपनै। तो ठीक सै, ना बतावे, लाग जा काम। हमनै बूझनी भी कोनी। ठीक है जी। और दोबारा बड़ ना जाइए मेरे कमरे में। माथा खराब करके धर दिया। ले जा इसनै आड़े तै ठा के नै, मन्नै कोनी जरूरत इसे गिफ्टां की। घेर में जा आऊं, गोबर पड़्या है सारा। ए ताई, न्यू किस तरह भाजम भाज हो रही है? ए, सूट आली कै जा सूं एक बै, सूट ना सीमे हैं, 10 दिन हो गए उसकै पड़े नै। अच्छा। हाँ। मैं भी घेर कानी जाऊं थी। हाँ। ठीक है, तू उरै मिलगी। एक दिन आऊं अर तेरे घर नै बात करण। के किमे जरूरी थी के? जरूरी तो के थी ताई, न्यू है, जो सा व्यवहार तम उस सोमवीर गेल्यां कर रहे हो नी, अच्छा कोनी। सारा गाम राम कहण लग गया। फिर तू रख ले थोड़े दिन। मैं किस तरह रख ल्यूं? फिर? छोरी का बटेऊ है थारा। फिर बटेऊ है तो म्हारा बटेऊ है, हम आप सुलट लेंगे। तन्नै फालतू टेंशन लेने की के जरूरत है? ताई, हम भी थारा ही कुटुंबांगे हैं, थारे म्हारे म्हारे में के अंतर है? हाँ, तो ना अंतर है ना, तो इस बात नै सोच के बोल रहा है। हमनै म्हारे बटेऊ गेल्यां दो बात करणी सै, अक प्यार तै राखणा सै, वा म्हारी जिम्मेवारी सै। तू भड़कबाजी ना ले। ताई, भड़क क्यों ना लेऊं? मैं के किमे लागदी कोनी थारी? अर फेर सारा गाम राम कहवै। अरे गाम राम नै चूल्हा में दे दे, हमनै सुणनी ए नी किसे गाम राम की। म्हारी छोरी, म्हारा बटेऊ, म्हारा घर, हम बलसांगे उसनै। बता थारा के? न्यू है, थोड़ा घणा उसा काम कर ले, थोड़ा घणा वो कर ले। तू कर आया कर उसके बाटे का। मैं तो कर आऊं, थोड़ा घर का बिच्चा ज्यादा दूर है, नी तो आ जाऊं, के बड़ी बात है या? जब इतनी दया आवै तो बिच्चे बिच्चे के लाग रहे हैं, तड़के आवै अर सांझ घरां उल्टी आवै, सारा दिन तन्नै पेल दूंगी मैं तो उड़ै काम में। ताई, एक बात बता तू मन्नै, जे उसा तै इस तरियां काम करावै, तन्नै किसा क लागेगा? जो बात हो ए नहीं सकती, उसके बारे में बात के करेगी तू? मन्नै मेरी छोरी काम ती जाम रखी है के? मौज लेगी। ऐस तन्नै ली है कदे? ताई, मन्नै तो ऐस ही ऐस है, बुराई है के है? न्यू बता, छोरी घर ना हो नी, इतना काम ना करवाओ, अगले घर तो करना पड़े, सारी ए करे। म्हारी का तो अगला भी होए सै, अर पाछला भी यो ए सै। जिनका ब्याह ही जा रही है, वो ए मेरा बारणा पड़े हैं। बता, मैं किस धोरै काम ना करवाऊं और किस धोरै करवाऊं? इब तू न्यू बता, फ्री का नौकर तेरा थ्या ज्या, खुदा ना खास्ता तेरा फ्री का नौकर थ्या ज्या, तू के बख्शेगी? खींच के लेगी। ताई, नौकर कोनी वो, बटेऊ सै थारा। सोधी कोनी के तने, वा तो बावली हो रही है, टाबर बुद्धि है, तू तो स्याणी है। तू घणी स्याणी है ना, भेड़ की लात गोड्डे ते तलै ए तलै है, हैं? अपणे दिमाग ना अपणे धोरै राख्या कर। मन्नै इतने प्रवचनां की जरूरत कोन्या। जब मन्नै इतने प्रवचनां की जरूरत होती, मैं कोई से बाबा का नाम ना ले ल्यूं है। ए ताई, क्या तै? मेरे सिर ने क्यों हो रही है तू? मैं तो जो सी बात हो, वा ए बताऊं। अपणे धोरै तो रोकी मैं तन्नै, अच्छी भली जां थी, टैपस पीटण में घणा स्वाद आवे है। जो बात हो ए नहीं सकती, वा के समझावे तू मन्नै? और बड़ी स्याणी, मन्नै 70 दिवाली पी राखी है, तू ही समझाओगी के मन्नै? सही कहो ताई, तेरे विचार इसे है तो उसा के भी इसे पाओगे, उसकी के कमी है? वा भी न्यू लक्षण करेगी। हाँ, तो माँ पे बेटी होया ए करे। अरे मेरी बात सुन, अपने काम तै काम राख्या कर, घणी किसे कन्नै ताका झाकी ना करया करते बावली, कुछ ना धरे इन बातां में। म्हारा के है, म्हारा चाहे बटेऊ काम करो, चाहे वाए बात सै छोरा काम करो, छोरा पीसो चाहे बहू पीसो, चून टेम पे होना चाहिए। अर म्हारा बटेऊ है ना, बढ़िया काम करे है, तसल्ली के कासण मांजे है। तन्ने भी ना आंते होंगे इसे मांजने, जिसे वो मांजे है। और रोटी खा लेगी ना उसके हाथ की, भूल जाएगी अपने हाथ की रोटी खानी। कदे न्यू ही नोंदा, आइए हमारे घर, खवाऊंगी रोटी। अच्छा। ठीक है ताई, आपकी जड़ में राजी हो रही है, न्यू कोन देखदी लोग थूकेंगे मुंह पर। के कहना है, समझाण का भी फायदा कोनी। चाल चंपा, कर ले काम तेरा। के ले रहा है? कुछ कोनी माँ। हैं? कुछ कोनी। ये मुट्ठी में के ले रहा है? देखा? ओ, यो कित ले जा था? चोरी करण लग गया? हैं? ना माँ जी। फिर लुगाइयां की चीज तेरे हाथ में के करे है? बोल ले किमे, के करे है? मैं लेके आया था माँ ये। लेके आया था? तू तो लेके जाण लाग रहा है। आया कित तै था? आई तो मैं हूँ। लेके तो यो आया सै, आज मेरा जन्मदिन सै, गिफ्ट ले आया है यो मेरे खातर, देख ले। ओ भूत बेटे ले कदे। न्यू बता, किसका डाका मारया है? या आदत भी सीख गया के चोरी आली? ना तो हम तो तन्नै पीसे देते कोन्या, तू कित तै बनवा ले आया यो चांदी का? नू कह कमा के लेके आया सूं, मेहनत की कमाई सै मेरी या। किसका जाया कर कमाण? हैं? हम तन्नै टेम ना देते कमाण का, तू कमाओगा किसका? कमाण ही आदमी ना माँ, टाइम की जरूरत कोनी आया करे। अच्छा? जिस टाइम उसने टाइम मिले ना, जब भाई कमाण चल्या जा, और दुनिया फद्दू है, तन्नै जब काम पर ला ले है, वो चंपा का तो नहीं जा है। माँ। चंपा ने। लागे तो है कान भर राखे सै। मैंने कहूँ इब गाल में मेरी गेले 1 मिनट, 1 घंटा माथा मारा है उसने। तम न्यू क्यों करो हो, बटेऊ गेले न्यू क्यों करो हो? मैं भी सोचूं, यू घर का काम क्यूकर पड़ा रह सै? के बात है? थोड़ा बितावा है ना यू सारा। हैं? ये शौक भी पाला है के तू? मेरी छोरी कम थी? इब ना क्या तू बिरानी लुगाइयां धोरै जाण है? माँ, सुथरे बोलदे तो कोनी, लेकिन सुथरी सोच तो ल्यो। सोच तो म्हारी घणी ए सुथरी है। जबान देख ले ना, एक गाड़ी जबान है। जबान तो लठ खागा ना, जब ठीक होएगी। जिके टाकणे ना जड़े, इतना जबान थोड़ी ना ठीक होगी। बात सुन ले, ये सांस भरण की जरूरत ना लांबे लांबे, ना इन सांसां ना काढ़ दूंगी, समझ गया? अलग में हाथ देकर मुद्दा मार दूंगी, कदे और चक्करां में हो तू। और माँ, नू कह मेरा धोरै भी दिल है, मेरा बारे में भी सोच ल्यो। इके दिल नै काट दिया था एक दिन, देखी जाएगी जो बनेगी वा। मन्नै इसा लागे है, इसके जांते के पां दिखे हैं। क्यों? काम तो इस पै होंदा कोन्या। कहता लुगाइयां धोरै बैठेगा, मीटिंग बनाओगा। के बात? जनानियां है? बोल! आप बोलण कड़े देओ माँ? ना बोलण देती ना, तो इन कानां नै खोल कर सुन ले। इस घर में तै जब माड़ी सी भी बात बाहर चली गई ना, खो दूंगी 86 जून तै। दोबारा जन्म लेती हाण भी न्यू सोचेगा, पैदा हूँ अक ना हूँ। अर जब खुदा न खास्ता पैदा हो भी गया ना, तो मेरी नजरां तै अर मेरी जड़ां तै बच जाइए। अक मेरी गेला दोबारा वास्ता ना पड़े तेरा, समझ गया? समझ गया माँ। हाँ, समझा कोन्या? डोबरे ठा ले। साइड देसी ना, इतने तो उड़ै पड़े हैं और इतने रसोई में पड़े हैं। साइड देसी इन डोबरियां नै इकट्ठे करके और रगड़ दे। अर आज तो पोछा भी कोनी लाग रहा। आज क्यों पोछा मारा था माँ, जन्मदिन जो है मेरा। फिर तेरे घर करवावैगा जन्मदिन नै, हैं? लागे तो इसा ए सै। के बात है? ताप चढ़ रहा है? एक बात बताओ माँ, कौन से जन्म का बदला लेण लाग रहे हो मेरे तै? अरे उस जन्म का बदला ल्यूं हूँ, जब मेरे खसम नै मेरी बेटी के फोड़ दिए। यो इसा नालायक, बिना कमाण आला, यो मेरी बेटी का मंड दिया। अरे मेरी तो एक लाडली कोडली बेटी थी, इस का नाश करके चला गया वो। जै आज जिंदा होता ना, तो पहला बुड़का उसकी घेटी में भरूं है, अक यो के टोह दिया। शुक्र है माँ तै वो पहला ही मर गया। जै जिंदा होता ना, तो आज दोबारा मर जाता। वो लठ ले ठा के ना, लठ ले। लत्तां के भूत बातां तै ना मानै। के बात है? ये बोलिए, ऐसे लठ बिठा दूंगी, बात समझ में नहीं आवेगी। और तू, के है यो? इसके ऊपर बाई बगाणी है? डंडका ल्यावै है छोटा हा, तो माँ, यू गिट्टियां नै भी झाड़ू है। ये पे मैंने दे। यू ले ले, यू दे दे। 100 रुपया का है, इसका मार के ना नाश करना है 100 रुपया का। सुन, जा के ना और झाड़ू पोछा कर ले और ढोबरे मांज ले। मर जा भीतर, खड़ा ना रह कर तनके। काढ दूंगी छाती नै बाहर। बेशरम है। इसकी माँ नै के गू खा के जम्या था यो। माँ, मन्ने क्यों पूछण लाग रही है? मैं के इनका घर नै थी जब यो होया? इब यो तेरे घर नै है ना, तो काम ले ले खींच के ना, ना तो इब पाड़ूंगी तेरे रैपटे। मेरे क्यों पाड़ेगी? न्यू पाड़ूंगी, अक तेरे पै खुद तै काम होता कोन्या, अर तेरे पै करवाया भी ना जाता। फिर? यो हांडै बातां लागता, तू इन्हें इतना भी ध्यान नहीं रख सकती। पहर के ये जो मर्डर चाल पड़ा है। हाँ, तू भी मेरे तै कर ले, नू भी कोनी है, आज तेरी छोरी का जन्मदिन सै। हाँ, तो हैप्पी बर्थडे टू टू। इस तै काम ना चले, केक मंगवा दिए। अरे गुड़िया। हाँ ताऊ। कित गया है? रोटी खावै ताऊ, भीतर है। ठीक सै, बोलिए भाई उसनै। सुनो के? ताऊ आ रहे। राम राम भाई। राम राम, आजा। आ गया भाई। वो खेत में खाद छिड़क आया था के? छिड़क आया भाई। ठीक सै। वो मैं न्यू कहूँ था। हाँ। एक छोरा देख्या मिताथल, अर तड़के वो देखण चल लांगे। चल पड़ां देखण तो। हाँ। के कारोबार है, क्यूकर के सौदा है? कारोबार के है, वो छोरे दो भाई हैं। हाँ। और 12 किल्ले बताए उसके बाप के। चलो। तो 6-6 किल्ले आ जाएंगे। हाँ। और छोरा जो सै ट्रांसपोर्ट में लग रहा है। फिर तो ठीक सै काम। हाँ, देख ले भाई, फिर कदे तड़के माँ नू कह दे, अक जो सै एकला एकला जाके देख आया, म्हारे तै बताई भी कोनी। ना, कोई दिक्कत कोनी, चाल पड़ांगे भाई। ठीक सै ना? हाँ। अरे एक उसके धोरै, शिव के धोरै जाइए, वो गाड़ी कह आइए उसने। गाड़ी की मैं कह आऊंगा भाई, कल मामा का। सुथरी ढाल देखियो, छोरा सुथरा होणा चाहिए। आपणी छोरी बहुत पढ़ी लिखी है, कदे न्यू ए रांद सी काट द्यो। ए भाई, जै रांद काटणी होंदी तो मैं थारे तै क्यां नै पूछूं? हाँ, मैं जिब्बे तो आया हूँ। ठीक है, एक तै दो भले, दाऊं देखोगे? अपणे एक छोरी है, दाऊं सुथरा कारोबार देखां, अपणे कोए तावळ थोड़ी है। भाई साहब, देख, सरकारी नौकरी देख आजकल सै कोनी। सरकारी के चक्कर में तो जो सै बैठे रहो और गोडे तुड़ाई जाओ। ताऊ, आच्छी बात तो जद ए रहवै, सरकारी नौकरी आला होवै। छोरी नै काम कोनी करणा पड़ै, खेतां में कोनी हांडणा पड़ै। ए बावली, नू बता नै, सरकारी नौकरी, जब सारे सरकारी नौकरी देखें तो छोरे आवैंगे कड़े तै? इस बात का बेरा तो कोनी भाई इसनै। अर नू बता, तै उरै आ री, तन्नै बता क्या कमी है भाई? मेरे आली तो सधगी ताऊ जी। अच्छा। वा कोनी करेगी इतना काम, तमने बेरा ही है सारी बातां का। आप आदत पड़ जाए बालकां नै, जिस ढाल में गेरै ना, उसे ढाल में पड़ जाए माणस। ठीक है, ले तम देखो के माड़ा देखोगे। भाई, कल मामा का फोन आया था, मामी भी ज्यादा सीरियस हो रही है। अरे भाई, उसका तो इसा है, जब भगवान उसकी माटी संगवा ले ना, तो ठीक रहे। 12 महीने हो गए उसनै खाट में पड़ी नै सिरदी नै, वो देखण लाग रहा हूँ मैं। आज 15 ही दिन होए, मैं जिब जाके आया था उठै। बेरा भाई के है, जितना राम ने आपका हाथां तै खाणा लिख राख्या ना, उतना खा लिया है। वो चमचा आला बाकी उसका, वो तो भोगणा पड़ेगा उसने कई दिन का ही। तो बस फिर ठीक सै, तड़के उठ जाया वहाँ, फिर आके ना मैं गेड़ा मार आऊँगा। ठीक सै भाई। हाँ। मैं भी चालूंगी कल तड़के। ठीक सै, चल पड़ियो भाई। ठीक सै, और मैं भी एक बार उसके धोरै जाके आऊँ हूँ, सरपंच कानी। वो प्लाट भी के बारे में बात करनी सै, वो पंचायती प्लाट थे ना। हाँ। उठै उनकी भी न्यू कह रजिस्ट्री बणे है। ठीक सै भाई साहब, जाओ तुम। हाँ। चाय बना दे हम तो। ना बस भाई। कर ले तू काम कुम के। काम तो कर लिए। वे प्रेस करा के मैंने कपड़े, वे पहर के चले जाइयो। ठीक सै, वो पहर जाएगा, कोई दिक्कत कोनी कपड़े आली तो। मैं जाया हूँ, गाड़ी आला कह आऊँ बस। ताऊ तो इसी निगाह करेगा, जमा ध्यान तै देखियो छोरे ने। कोई बात कोनी, टेंशन ना ले तू। ठीक सै। चलो। तू भी के करेगी बावली, इबे तो हम देखणे जावां हां, जे काम कुम पसंद आ गया ना, हाथ रुपया दे दिया, तो आगे चाल पड़िए, फिर तू टिक्का लेके जावांगे जिद। ठीक है ताऊ, मैं के करूंगी जाके। फिर एक बात का ध्यान राखियो, उस छोरे का फोटो ले आइयो जरूर। ठीक सै, मैं ले आऊंगा फोटो तो। अरे एक बात और सुनो। हाँ। छोरा ऐसा होना चाहिए जो सा अपना आ रहा है पहले, जमा गऊ बरगा, सोमबीर आले लक्षण होने चाहिए उसमें। तू बावली हो री के? धरती के किते भी तख्ते पर टोह लिए, उसा बटेऊ नहीं मिलेगा। या बात तो तुम ठीक कहो। चलो ले, अच्छा ही मिलना चाहिए वो अपन। तो एक आधी लुगाई के कोख ते जन्म ले है, अर एक घर में पैदा कोनी हुंदा। ठीक है स्याणा, इब उरे बातां लाई जाओगे के? गाड़ी कर आओ, मैं इतना कपड़े काढूं। जा हूँ, ठीक सै। के करो जी? कुछ कोनी जी, वो ठीक करूँ था बस। ठीक ना के, यो खराब हो रहा है? ना, ऊपर धरूँ था, ईंट लगाई थी नीचे जी। एकला तो उठ जायो, कोई और आवे जद ठा के धर द्यो। ना, इतना भारी भी कोनी, बस ठा के धर दिया मैंने तो। सारी हाण काम काम लागे रहो, आराम भी कर लिया करो। देखो कितने माड़े हो गए तम पहले तो। न्यू कहा करे जी, काम तो आदमी का कर्म होया करे, और कर्मां तै कोई पाछा हट्या करे के? या बात कोनी, तम तो घणा ज्यादा ही काम करो, इतना कोई करे कोनी। कोई बात ना जी, बाकी आप कुकर आए थे जी उरे? ना, मैं तो घेर कानी जाऊं थी, फिर तम दिख गए, मैं दो घड़ी बात कर आऊं, हाल चाल पूछ आऊं। ना जी, बाकी आपने एक बात कहूँ? हाँ, एक क्यों, दो क्यों, बोलो। आप तै हाथ जोड़ के विनती है जी, आप जो कुछ भी है ना, मेरे बारे में म्हारे घर क्यां तै ना कहा करो। आप तो कह दो हो, पाछा वो सब मन्ने भुगतनी पड़े है। मैं जुकर भी हूँ, कुकर जी रहा हूँ, बस मन्ने अकेला छोड़ दो जी। आप मेरी मजबूरी का न्यू फायदा ना उठाने की कोशिश करो। मजबूरी का फायदा क्यों उठावांगे? किसी बात करो तम? थारे फायदे की खातर कहा था मन्ने। अब मन्ने के बेरा था इसकी डांट थारे पर जाके मारेगी। मन्ने तो न्यू कही थी, मखा किमे समझ में आ जाए तो। अरे तम नी इतने दबेल क्यों बने रहे हो? जवाब दे दिया करो पलट के, कि काम करना जरूरी है। जिस दिन जी मैं आपका समझ में आ गया ना, उस दिन आप भी आँखां में गूठे दे के रहोगे कि यो माणस इतना सब कुछ सह कुकर रहा है। फिर यो काम तम पहले कर दियो नी, क्यों कायल पा रहे हो? कोई ना जी, न्यू कहा करे बोल्या, वक्त तै पहला जे फसल ना काटांगे ना, तो आ फसल हरी कटेगी, और वक्त तै पहला कोई काम नहीं करया करा जी। बेरा नी तम के बोलण लाग रहे हो, मेरे तो समझ में किमे आवे कोनी। ले मन्ने कह दी होगी, आगे तो कहण की टाल कर दूंगी, मन्ने के बेरा इतना बखेड़ा खड़्या हो जाएगा। ना जी, मतलब मैं आपने के समझाऊं? ठीक है कहा था, वा उसा के काम आओगी, सारी हाण मेकअप पर जुटी रहवे, देखे जदे झोला ठाए आगे जावे, बाजारां में हांडे, यो मतलब होया? न्यू बताओ, एकली जावे बाहर वा, तमने भी ले जा सके है। कोई बात ना जी, उसके कर्मां का भार सै, वा ढो री सै, अर मैं अपने कर्मां का भार ढो रहा हूँ। जो कर्मां में लिख राखी है ना जी, उसने कोई बदल नहीं सकता। हाँ, अपनी मेहनत तै उन कर्मां में सुधार जरूर ल्या सके है। मैं वाही कोशिश में लाग रहा हूँ कि मैं अपने कर्मां तै अपने माँ अर उनके कर्मां ने बदल सकूं। कुछ ना हुंदा न्यू, ठीक है, उतनी सिर पर बैठेगी जितनी ढीली छोड़ेगा तू। Our new नौकर बन के कै दिन काम करेगा, न्यू तो बता दे मने। सारा गाम राम कहण लाग गया, हमने शर्म आण लागी, हम आकड़ूंबे के, हमने सुननी पड़े। कोई बात ना जी, आपने मेरी वजह तै इतना सब कुछ सहना पड़ रहा है। और वो कहा करे ना जी, पतंग की डोर जितनी ढीली छोड़ोगे, वा उतनी ही दूर जाया करे। ठीक है जी, तमने समझाण का कोई फायदा कोनी, तम भी उनके गुरां तले दब रहे हो। हाँ, या बात आप ठीक कहो। और बाकी अपनी सोच है या तो जी, मेरी सोच कुछ अलग कहवै है, आपकी सोच कुछ अलग कहवै है, और उनकी सोच का तो आपने बेरा है जी, वे किस टाइप के आदमी हैं। के टाइप के आदमी है? जिसी माँ है उसी बेटी हो रही है। न्यू नी, बेटी ने समझा दे, घर बसवा दे, और आपके घरां ओड़े चली जावे। वा शिक्षा तो वा देंदी है कोनी, उरे बिठा राख्या बोल, तने भी और उसने भी। अच्छी लागे है के? तड़कै नै सारी बेटी जे न्यू घर नै बैठ गई नी, घरां ही घर जमाई राख लिया, तो यो संसार किस तरियां चालेगा? कोई बात ना जी, बस इसे रीत नै बदलण खातर मैं इस घर में डट रहा हूँ। और जितना टाइम मेरा इस घर में लिख राख्या है, मैं अपणा टाइम नै काट लूँगा जी। आप मेरे पै न्यू सहानुभूति ना जताओ। ठीक है, म्हारी बात कही तो तन्नै कड़वी लागै, कहण की टाल कर देंगे। कर ले काम, जाऊं मैं भी घेर नै, वार होवै, अर ध्यान राख्या कर तेरा। ठीक है जी। इब तामनै कुकर समझाऊं जी, मैं किस टाइम तै बीतण लाग रहा हूँ। बाकी जो भी है, जो टाइम बीत गया, वो सही होया करै। अर जो इस भगवान नै सोच राखी है, वो भी सही होया करै। चलो। बेटा। हाँ अंकल जी, राम राम। राम राम। ठीक हो? हाँ, ठीक। मैं तो थारे धोरै आऊँ था। अच्छा, मेरे धोरै? इसा के काम हो गया? वो उसका अपने गुड़िया का रिश्ता कर दिया। अच्छा, अच्छा। ब्याह करांगे वो। या तो बहुत बढ़िया बात सै। फिर न्यू उदास से क्यां तै हो रहे हो आप? इसा बेटा, मैं के करां, कई बार इसी मजबूरी आ जाए है। इब तन्नै बेरा है, ब्याह का काम है। तो किमे 100-50 में तो ब्याह होंदे कोनी, तो थोड़े से न्यू कहूँ था, पीसे की जरूरत पड़ सकै है। अंकल जी, मेरी साली का ब्याह सै, अर मैं करवाऊंगा मेरी साली का ब्याह, ताम टेंशन ना लो किसी प्रकार की भी। इस गाम में इसा ब्याह करवा दूंगा, किसी नै देख्या कोनी होगा, अर किसी का होया भी कोनी होगा। ताम सब मेरे पै छोड़ दो। ठीक सै बेटा, मैं तो है ना न्यू आस लेके आया था, क्योंकि मन्नै जो तेरे में गुण देखे हैं ना, इसे गुण किसे में भी कोनी। तेरे बरगा बेटा तो हर माँ बाप नै देवै भगवान। अंकल जी, न्यू मेरै पाणी मारदे रहोगे, अक मन्नै कुछ करण भी दोगे के? ना बेटा, करणा तो थमनै ही है, मन्नै तो के करणा है। बस तो आप बेफिक्र होके नौ हाथ की सोड़ में सोओ, मैं अपणे आप सारा व्यवस्था खुद कर दूंगा। ठीक सै? ठीक सै बेटा। हाँ, ठीक सै। तो इब घरां जाओ के? हाँ, घर नै जाओ। ठीक है, अभी पहुँचो। ठीक। ये मेरी बात नै ध्यान तै सुण, कान खोल के। माँ, कान भी खुले हैं अर बात भी तेरी ए सुणूं हूँ, सुणा दे। वो राजीव नहीं है के? अच्छा। वो दिल्ली जो ट्रांसपोर्ट का काम करै है। हाँ, फिर के हो गया? उसकै 60-70 गाड़ी हो गए। फिर मन्नै के करणा माँ उसकी गाड़ियां तै? तेरे मुंह नै तोड़ दूंगी, बात नै सुण ले पूरी। उसका फोन आया था मेरे धोरै, न्यू कहै था, अगर जै आप चाहो तो मैं आपकी लड़की की गेल्या शादी कर सकूँ हूँ। कर सकूँ हूँ? हाँ, पर इस तै तलाक लेणा पड़ेगा। देख, पैसा में खेलैगी, अर यो के है? यो तो निरा एक पोछा झाड़ू करण का है, इसकै पल्लै ना है किम्मे। सारी जिंदगी खराब करणी है तन्नै तो वा बता दे, अर ना तो है ना, मेरी तो मानै, राजी राजी बोल के अर उस धोरै साइन करवा ले तलाक के। अर जै राजी ना मानै तो फिर अपणे आले दाव पेच दिखा दिए, कितना आते कोन्या। इस तै गैल्यां छुटवा ले, फायदे में रहेगी, तेरी भी तार बैठेगी उड़ै अर मेरी भी। निरे पीसे हैं, निरे। ठीक सै माँ, जै या ए बात है तो आज ए सही, जब आपां नै दोनुआं नै ऐशो आराम मिलण लाग रहा है, तो फिर देर किस बात की? वो तो पहले भी कह्या करता, अक मन्नै आपकी लड़की तै शादी करणी है, फिर तेरा इसनै खट्टू गेल्या ब्याह हो गया। वो तो ब्याह आप पे थोड़ी होया है माँ, करवाया था हमने। अरे तेरे बापूतिया नै मार दिया हम कत्ती। फिर तू सोवै थी जब? मेरी चल रही, उसके रहते मेरी चाली थी। अरे इब भी राजी है वो, उसकै कोई फर्क ना पड़ता अक तू ब्याही अक ना ब्याही, वो तेरे तै घणा ही प्यार करै है। अर बात सुण, इब वो बारणे नै जा रहा है, आंती ए लपड़ धक्का ले ले साइड देसी नै, इस काम नै आज खत्म कर दे। खत्म तो कर दूं, कागज कित सै? कागज तो तू साइन करवा ले कोरे कागज पे। अच्छा। अच्छा, लिखते फिरांगे। ठीक सै फिर, कागज ढूंढ ल्यूं मैं इतने। मोटे दिमाग की है, बता, सारी चीज कह कह के करवाणी पड़ै है। धेल्यां का भी दिमाग कोन्या। मन्नै कई बार शक होवै है, या छोरी मेरी सै भी अक ना है। माँ का तो एक भी गुण कोन्या, सारे अपणे बाप आले गुण हैं इसमें। चुड़ैल। बेरा ना कित मर रहा है, कोड बावगा। कित जा रहा था? उरे बाहर जा रहा था जी। बाहर के तेरी बुआ आ रही है? ले, साइन कर। क्या ये कागज है जी? तन्नै इस तै के लेणा है? तन्नै साइन करण तै मतलब है ना? ले, पकड़ पेन। साइन कर। ये तो तलाक के कागज है अपने। फेर तलाक ले हूं मैं तेरे पे, तेरे के दिक्कत है? तेरा तो पेंडा और छूटन लाग रहा, बर्तन ना धोने पड़ेंगे। वो बात तो ठीक है जी, मेरे पे कोई गलती होगी के? ना, गलती म्हारे पै हो री है, हमने माफ कर, इन पर साइन कर दे, पेंडा छूटा म्हारा। इन पर साइन कर दिया तो मैं आपका कुछ कोन लागदा। तो मैं भी तो नुआ चाहूँ हूँ, अक मैं तेरी किम्मे ना लागूं। देखो जी, यो फैसला है ना, शांति में लिया करें, लोग गुस्से में नहीं लिया करें हैं। तो मैं शांत हूँ, आराम तै बोलूँ हूँ, साइन कर दे इन पे, मन्ने कुछ कोन चाहिए तेरे पे। ना जी, मैं साइन कोन कर सकता इन पे। क्यों ना कर सकता साइन? क्यों ना करता? के बीमारी है तेरे? हैं? तेरे एक बात समझ में आंती कोन्या के? अक एक बार बोले और कोन्या समझ में आंता। हम न्यू कहां हाँ, इस पर साइन कर दे। पेन कित है? इसमें ही है माँ। पकड़ उंगली। पकड़ ले। कर साइन। ठीक है। अड़क, अड़क। कदे पैड़ दे। ये थूक निगलना छोड़ दे, साइन कर दे ना, बड़ा का होगा। ये सोच उल्टा के बाल है। एक आड़ा कर दे। तेरा काम खत्म। अर ये फुकाड़े मारने छोड़, our new कर, लिकड़ जा। बस करता है। सर। संदीप, तू रे? आपकी हालत? सर? कौन सर? म्हारा घर में काम करे यो, नौकर है, कड़ा सरसराट ला रख्या तने। दादी माँ, यो तो इनका बड़प्पन समझो। संदीप, नहीं। सर, मैं आपकी या बिरान माटी देख कोन सकता। इब इनती जवाब देना पड़ेगा, मन्ने बतानी पड़ेगी आप कौन हो। के सै यो? कौन सै यो? जीरो सै यो। और क्यों, कौन हो था? अरे तेरा सर सर है ना, ये सरसराट ना म्हारे घर तै बाहर ले जा, बस। दादी, इबे आपने बेरा कोनी ये कौन है। जिस दिन आपने बेरा लग जाएगा ना, उस दिन अपनी पैरां की धरती है ना, नीचे लिकड़ जाएगी। कौन सै? भगवान सै, अंतर्यामी सै, सौदा के सै, जीरो सै, म्हारा नौकर सै, म्हारी छोरी का बटेऊ था, इब तलाक हो गया, इब यो म्हारे घर तै बाहर सै। दादी, अपनी जुबान ने संभाल ले। यो है ना, चौधरी ग्रुप ऑफ इंडस्ट्रीज के मालिक हैं। हाँ? 14 देशां में फैक्ट्री है इनकी। क्यों? 14 देशां में काम चाले है। थोड़ी फेंक ल्यो ने। हाँ, लतड़े देख इसके, ये 14 फैक्ट्रियां के मालिक के लगते हैं। सर, मैं आपकी या बेइज्जती सहन कोन कर सकता। और किन आदमियां पल्ले पड़ रहे हो आप? भाभी, तन्ने आज इस बात का बेरा सै, यो थारे धोरे डट क्यों रहा सै? इन्हें पेट भराई नाज मिल रहा है, ज्यादा डट रहा है। इसका पेट भरो थम, यो लोगों का पेट भरे है। लाखों करोड़ों लोग तो इसकी फैक्ट्री में काम करे हैं। और थमने इस बात का बेरा सै, यो तो अपने एक वादा के खातर थारे घर में डट्या था, ना थम के चीज सो इसका आगे। वादा? हाँ। वादा कौन सा? जो मेरा भाई गुजरा था ना, गुजरने ते पहले इसते ही जो सै एक वादा ले गया था, अक बेटा, जो संस्कार मैं अपनी औलाद ने नहीं दे सक्या, वो संस्कार तू मेरे घर में रह के ने और मेरे बालकां ने दिए और मेरी बेटी ते ब्याह कर ले। जिब यो थारे घर में डट्या था। और थमने इसकी या खरामाटी करी, जो करोड़पति और वो जो सै थमने नौकर बना के रख्या। थमने तो किते डूब के मर जाना चाहिए। माँ जी, मैं आड़े क्यों रुक रहा था? आपका प्यार पाण खातर। मन्ने बाप का प्यार तो मिल गया था, लेकिन माँ का प्यार कोन मिल्या, उसका दुलार कोन मिल्या। अपना बालक ने छाती के लगा के रख्या करै जुकर माँ, मैं भी न्यू चाहूँ था कि मन्ने भी कोई माँ छाती के लगा के राखे, मन्ने भी अपना सहारा बिठाए के कोई प्यार तै रोटी खुआवे। इस बार खातर। अर के माँ, मन्ने के कुछ कोन सै आड़ै। थमने तो यो करोड़पति जमाई मिला था, और जिसका आज थमने ठोकर मार दी। सर, मैं अब आपको नहीं रहने दूंगा। चलो। चल बेटा। ना काका, कित लेके जाओगे इसने? अच्छा, ये बेरा पाट गया तो कित लेके जाओगे? इसका मतलब जो करोड़पति हो उसने तो छाती के ला ल्यो, और जो प्यार का भूखा हो उसने भगा दो। हमने भी प्यार की कोई कीमत नहीं। अक म्हारी गलती माफी लायक ना है। अर हम इसने माफी लेकर ना छोटा भी ना करना चाहते। ठीक सै बेटा। अगर यो करोड़ां का मालिक है तो जा सकै है, क्योंकि इतने अत्याचार सह के कोई बंदा रुक किस तरह सकै है? मानूं हूँ, मन्नै मेरी बेटी ते गलत संस्कार दिए हैं, हमेशा न्यू चाही है अक मेरी बेटी का हाथ हमेशा ऊपर रहवै, लेकिन इसने भी बर्दाश्त करण में कोई कसर कोनी छोड़ी। तो साहब, आप जा सको। ना माँ, मन्नै पाप का भागीदार ना बणावै। ठीक है, मेरे गेल्या जो भी होया, मैं तो बस प्यार का भूखा था माँ। अर उषा, एक बात बताऊं, जो इस धरती पर जन्म लिया ना जिसने, वो खाली हाथ तो आया था, अर जो इस धरती पर जावैगा, वो खाली हाथ जावैगा। या धन माया, या सब कुछ उरै रह जाएगी। बस आदमी का दिल बड़ा होणा चाहिए, उसका दिल में के सै, वा चीज होणी चाहिए। अर तन्नै प्यार करया भी तो किस तै? इस कागज के नोटां तै। अरे मेरे प्यार में कौन सी कमी रह गई थी जो मन्नै तू आज ले कोनी समझ पाई? अर एक बात और, न्यू कागज के पन्ने पर साइन करण तै रिश्ते कोनी टूट्या करते उषा। सही कहो जी, मन्नै भी इन पै कोन्या भरोसा, मन्नै भी इसका गेल्या रहणा माँ। संदीप, तू न्यू कर, बैठक में बैठ अपणा। ठीक है सर। आप अभी बैठ जाओ जी, मैं लेके आऊँ चाह बना के तो। ना ना, इब ताईं तो हम जमाई के हाथ की चाह पीवां थे। साहब, आज हमने चाह प्या द्यो आखिरी। संदीप, मैं भी आया भाई, गाड़ी स्टार्ट कर। ना, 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 ना। ना माँ, आज मन्ने बनाने दे ने, ये रोज नहीं बनावे है। तू बना ले। ठीक सै जी।